میں آپ سے کہتا ہوں بھائی کیا بات ہے، بھائی کیا بات ہے، ایک ہی لفظ میں نے بولا ہے تو آپ کے ذہن میں آتا ہے کہ مولوی صاحب کوئی بات پوچھ رہے ہیں، پھر میں آپ سے کہتا ہوں بھائی کیا بات ہے، کیا بات ہے، تو اب آپ کبھی نہیں کہو ہاں جی کیا پوچھ رہے ہیں، آپ کہو گے؟ آپ یوں کہو گے مولوی صاحب کسی بات پہ حیران ہو رہے ہیں، تو ٹھیک ہے کہ نہیں؟ لفظ تو ایک ہے نا، صرف لہجہ بدل ہے۔ پھر میں کہتا ہوں کیا بات ہے، تو اب آپ کو پتا چل گیا ہے کہ مولوی صاحب کوئی لڑائی میں منہ دیتے ہیں، اب سوال نہیں ہے، اب حیرت نہیں ہے، اب کوئی لڑائی کا چکر ہے۔ تو لفظ ایک ہے کیا بات ہے، لیکن جب اس کو میں نے لہجوں کے جامے الگ الگ پہنائے تو ایک لفظ کے تین مطلب ہو گئے۔ جگہ کے بدلنے سے بھی مطلب بدل جاتا ہے اور لہجہ کے بدلنے سے بھی مطلب بدل جاتا ہے۔ پانی دینا، اب دیکھو اس میں مجھے گلاس میں دیا ہے، یہ مجھے لوٹے میں دے سکتا ہے یہاں، کیوں ہے؟ اگر یہی میں وہ باتھ روم کے دروازے پر کہوں بھائی پانی دینا، تو یہ گلاس میں جائے گا، کس میں جائے گا؟ لوٹے میں جائے گا۔ اگر میں نے تولیہ کندھے پہ لٹکایا ہو اور نہانے کی شکل بنائی ہو، میں سے کہوں بھائی پانی دینا، تو اب یہ لوٹے میں جائے گا بالٹی میں جائے گا؟ قرآن کہاں اترا یہ بہت زیادہ تاثیر رکھتا ہے اس کو سمجھنے کے لیے۔ اترا کس جگہ، تم نے فٹ کیا کس جگہ، صحیح جگہ فٹ کرنا، کیونکہ جس جگہ اترا ہے اس کے ساتھ اس کی بہت بڑی مناسبت ہے، اس کو سمجھنا پڑے گا، جس لہجے میں ہے وہ لہجہ سمجھنا پڑے گا۔ ہذہ سبیلی، یہ میرا راستہ ہے، یہی میرا راستہ ہے، یہ کس لہجے میں نہیں ہے، یہ اور لہجے میں ہے، یہ میرا راستہ ہے، یہی میرا راستہ ہے۔ میں اس کی ایک مثال دیتا ہوں جس سے بات واضح ہو۔ ایک لڑکے کے پاس سائیکل ہے، وہ اپنے ہاسٹل سے سائیکل پر جاتا ہے کلاس روم پر۔ ایک لڑکے کے پاس گاڑی ہے، وہ اپنی گاڑی پہ جاتا ہے کلاس روم اٹینڈ کرنے کے لیے۔ تو گاڑی والا کہتا ہے یہ میری گاڑی ہے، سائیکل کہہ رہتا بس اپنی ہے، اپنی ہے۔ اس کے لہجے میں مسکنت۔ کبھی سائیکل والے کو سنا ہے میرا سائیکل سائیکل، کیونکہ اس کو پتا ہے کہ سائیکل ایک متوازی سواری ہے، لہٰذا وہ یہ نہیں کہہ سکتا میرا سائیکل ہے سائیکل۔ گاڑی ضرورت کی چیز ہے، جتنی بڑی ہوتی جاتی ہے اتنا اس میں فخر شامل ہوتا جاتا ہے۔ گھر ضرورت کی چیز ہے، جتنا بڑا ہوتا جاتا ہے اس میں فخر شامل ہوتا جاتا ہے۔ کہتا ہے یہ میرا گھر ہے، یہ میری گاڑی ہے، یہ میرا فارم ہے۔ کہتا میں ایسے پڑھا سی ہوں، میں بھی نائب کا میں ڈاکٹر ہوں، ڈاکٹر۔ میں جب رائمنڈ پڑھتا تھا نا تو کبھی کبھی اپنے دوستوں کو ملنے گورنمنٹ کالج لاہور چلا جاتا تھا۔ وہ نیو ہاسٹل سے نکل کے آ گئے، جو اقبال ہاسٹل سے نکل کے آ گیا نیو ہاسٹل میں، اقبال ہاسٹل اندر ہوتا تھا، تو وہ میرا بیگ سارا وہاں سے نکلا اور آ گیا نیو ہاسٹل میں، میں رائمنڈ چلا گیا۔ تو کبھی کبھی میں ملنے نیو ہاسٹل چلا جاتا، پرانے سارے دوست اکٹھے ہو جاتے تھے، گفتگو ہو جاتی۔ تو ایک ہمارا دوست تھا ظہیر، اس کا نام، وہ اس کی میری آخری ملاقات ہے، اس کے بعد آج تک میں اس کو نہیں ملا، پتہ نہیں کہاں ہے، زندہ ہے کہ مر گیا۔ وہ اس وقت میڈیکل کے 3rd ایئر میں تھا کنگ ایڈورڈ یونیورسٹی میں، میں رائمنڈ میں تھا۔ تو وہ نیو ہاسٹل کے اندر ہی ٹک شاپ، تو گرمیوں کے دن سے باہر ہم میں آیا تو انہوں نے میرا اکرام کیا تھا، کوئی سموسے کوئی پکوڑے کو ایسا چل رہا تھا۔ تو جو ظہیر تھا وہ یوں ایسے کرسی کا ٹیک لگا کے یوں بیٹھا تھا، ایسے اس نے گرے رنگ کا سوٹ پہنا ہوا تھا، ٹائی لگائی نیلے رنگ کی۔ تو مجھ سے کہتا ہے کیا کرتے ہو؟ میں نے کہا میں مدرسے میں پڑھ رہا ہوں رائمنڈ۔ تو وہ ایک دم غصے میں کہنے روٹی کہاں سے کھاؤ گے، روٹی کہاں سے کھاؤ؟ محبت میں کہہ رہا تھا بھائی تو مولوی بن کے اللہ تو بندہ، مولوی تو کچھ نہیں کوئی نہیں، یہ مطلب تھا روٹی کہاں سے کھاؤ؟ اب وہ ایسے بیٹھا تھا۔ میں نے کہا تو کہاں سے کھائے گا؟ مجھے دیکھنا، میں ڈاکٹر بن رہا ہوں۔
मैं पेशाब टेस्ट करके रोटी खा लेनी है। वाह वाह, डॉक्टर साहब निशान देखो मूत्र टेस्ट की पैथोलॉजिस्ट है, दवाइयां सूंघ सूंघ के बनाई जाता फार्माकोलॉजिस्ट है। मैं डॉक्टर बन रहा हूँ। जहीर नाम था उसका, पता नहीं किससे जिंदा मर गया। तो जब कोई आदमी बड़ा काम करता है तो उसके लहजे में उठान होती। तो हाथ ही सबीली में उठान है कि कहो इन नौजवानों से, कहो बेवकूफ हो, डिग्रियों पे फख्र न करो, इससे फख्र करो कि तुम्हें अल्लाह ने दावत अल्लाह का काम दिया है। तुम अल्लाह के दाई हो, तुम अल्लाह की तरफ पुकारते हो, तुम अल्लाह की तरफ बुलाते हो। यही तुम्हारा गीत है, यही तुम्हारा साज है, यही तुम्हारा सुर है। यही वो सुर और साज और धुन है जो दिल के तारों पे छिड़ते हैं और सारी रूह में उतरते हैं और अंग अंग फड़कता है। ये कोई फलसफा नहीं है, ये कोई डंडा नहीं है कि तुमको हाँ जी हम तुम्हें सीधा करेंगे। ये अंदर से बात उठती है। जब दिल अल्लाह पर फिदा होता है तो हर शय कुर्बान हो जाती है। तो कुल हादिही सबीली, कहो ये मेरा रास्ता है। वाह वाह, सारे डॉक्टर नीमे पे गए, सारे इंजीनियर नीमे पे गए, सारे ताजर मिलों वाले, फैक्ट्रियों वाले, सब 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 यूं गोने बन गए, गोने अल्लाह की। हाँ, तकब्बुर से बचाने के लिए आगे आ रहा है कि पहले अल्लाह ताला वो ले गया आसमानों पर, फिर मेरे आपके दीन में रहकर भी आदमी बर्बाद हो जाता है जब दीन के तकब्बुर का शिकार हो जाता है। दीन के तकब्बुर के शिकार की अलामत क्या है? जो औरों की कमियां पकड़ता फिरे, वो समझ ले कि उसके अंदर अपनी नेकी का तकब्बुर मौजूद है। जो औरों के ऐब पकड़े और उस पर करे तबसरे और उस पर करे तनकीद और उन पर करे उनकी बुराई और करे ग़ीबत, तो वो ये जान ले कि टेस्ट में आ गया, ये पॉजिटिव टेस्ट आ गया है कि तेरे अंदर तकब्बुर के जरासीम हरकत में आ चुके हैं। हर इंसान के अंदर जरासीम है, बहुत सी बीमारियों के, लेकिन वो बीमारी उस वक्त आती है, अपने असर दिखाती है जब उसके जरासीम एक्शन में आ जाते हैं। हर इंसान के अंदर हसद, तकब्बुर, शिर्क, हर एक के जरासीम मौजूद हैं, लेकिन जब वो हरकत में आते हैं तो फिर वो वजूद पर उसके मुज़र असरात मुरतब होते हैं। जो औरों के ऐब पकड़े, औरों की कमियां पकड़े, औरों की कमियां उछाले, औरों की कमियों को मजे लेकर, चस्के लेकर बयान करे, वो समझ ले के तकब्बुर के जरासीम एक्टिव हो चुके हैं और रिजल्ट पॉजिटिव हो चुका है। इलाज कर वरना मर जाएगा, नमाजें पढ़ के जहन्नम में चला जाएगा, तबलीग करके जहन्नम में चला जाएगा, पगड़ियां बांध के जहन्नम में चला जाएगा और तहज्जुद पढ़ के जहन्नम में चला जाएगा। कि शराबी जानी भी अल्लाह की नजरों में इतना नहीं गिरा हुआ होता जितना नेकी पे तकब्बुर करने वाला अल्लाह की नजर में गिरा हुआ होता है। ये मेरा रास्ता। तो लिहाजा इस्माइल मस्जिद तो बीच में निकल गई। इस्माइल मस्जिद वाले मोशन है तो उन्होंने याद दिला दिया कि भाई अपना काम याद कर, भाई अपना काम याद कर लो, भाई हम तो सिर्फ डाकिए हैं। तो तारिक जमील बीच में निकल गया। अब तो मुझे नहीं परख सकते हो कि तुम खुद क्या करते हो, हमें कौन सी तबलीग करते हो। पहले अपना मुंह देखो, पहले अपने आप को संभालो। ये कब है अगर मैं अपना नजरिया पेश करूं, मैं कहूं तारिक जमील यूं कहता है, फिर मुझे कहो मुंह संभाल के बात कर, पहले अपने आप को देख। अगर मैं ये कहूं अल्लाह यूं कहता है तो मैं कासिद और डाकिया बन गया। अब मैं बीच में निकल गया, तुम्हारे पास डाक आती है, तुम अपना एड्रेस नाम देकर ले लेते हो। कभी तुमने उसको तुमने उसकी रिसर्च किया, भाई तुम मेरा किए तो कमी है, कौन है तुम? जी मैं नाई आगे जा बाजा, मैं तेरे को खत लड़े नहीं, तू नाई क्या हूं? भाई तुम अपना खत देखो, तुम्हारा तो ले लो, ले आना पर भावे नाई थे, भावे मेरा थे, भावे जत्ता थे, भावे नाट तो तू अपना खत देख। मैं जो 1.25 घंटे से बात कर रहा हूँ, अगर भाई आपकी तो ले लो, मैं बीच में हूं ही नहीं कि भाई आप तो बड़े ऐसे हो, बड़े वैसे हो। मैं ऐसा हूं या वैसा हूं, वो मेरा और मेरे अल्लाह का मामला है। तुम्हारे साथ तो जानदारी से बात कर रहा हूं। तो कोई बिलाल मस्जिद का आदमी अगर टेढ़ा है तो होता रहे, वो जाने और उसका रब जाने। कोई रायगढ़ मरकज का आदमी बदतमीजी करता है तो वो जाने, उसका रब जाने। तुम किसी हाजी की बदतमीजी से हज छोड़ते हो, किसी बेनमाजी की बदतमीजी से नमाज छोड़ते हो, किसी रोजेदार की बदतमीजी से। बहुत से लोग नमाजी हैं लेकिन डंडी मारते हैं, झूठ बोलते हैं, रिश्वत लेते हैं।
تو हम उनकी वजह से नमाज तो नहीं छोड़ते सर। और तबलीग के बारे में देख लिया, तबलीग वाले हमारे नहीं है, नंबर 2 ही है। तो भाई अगर तो उनकी तबलीग है तो फिर छोड़ दो, और अगर अल्लाह और उसका रसूल कह रहा तो फिर छोड़ने की गुंजाइश तो कोई नहीं। ये तो ऐसी वजह नमाज भी बड़े खराब होते हैं, हमने नमाज ही छोड़ दी, ये तो बड़ी अहमकाना बात होगी। अदो इल्लल्लाह, मैं अल्लाह की तरफ बुलाता हूँ, ये मेरा काम है। ये वो बीज है जिसके अंदर पूरा दरख्त नहीं, पूरा बाग छुपा हुआ है। मैंने कोई नमाज की बात नहीं की, कोई अखलाक की बात नहीं की, कोई मामलात की बात नहीं की, कोई मुआशरत की बात नहीं की, कोई किसी दीन के किसी शोबे को मैंने नहीं छोड़ा। ना इतना वक्त है कि मैं हर शोबे को छोड़ूं, लेकिन मैंने बीज उठा के आगे रख दिया है। इस बीज में सारे दीन का बाग छुपा हुआ है। इसे दिल की जमीन में काश्त करो, इससे आंसुओं का पानी लगाओ है? और गुनाहों से बचने की बाढ़ लगाओ। ना हरे भरे हो तो मुझे उल्टा लटका देना, कि मैं अपने दावे का नहीं कर रहा, मेरे अल्लाह का वादा है, तू कर मैं तुझे अता करूंगा। वो तो ना करो तो देता रहता है, तो करो तो कितना देगा। तो दीन कोई शोबदाबाजी नहीं मेरे अजीजों मेरे भाइयों, कि तुम जोश और जज्बे के साथ कुछ कर लोगे। ये होश से करने की मेहनत है, ये होश से करने का काम है।